एक ओंकार में मनावत उदनू ततर रख्या बाजा तो कारणा सबूत जी मलीन बुद्ध नू खड़े बिना साजा तो पहली तोक तेरे नाम दी मैं पारनी तैं वसारा गहरा ने खाड़े विच दास ते मेहर करनी चेरी लाउणी शहरा ने आओ भगत प्रहलाद वांगू लैणी सार जी तोड़ा नाम जपदा भगत प्रहलाद वांगू लैणी सार जी तोड़ा नाम जपदा बांदरा नू लैके रौण मार जी सीता नू सी नपदा थोनू ते हवे आउण कोई डर नी जग पट्टिया वैरा ने खाड़े विच दास ते मेहर करनी शहरी लाउणी शहरा ने सारिया दे मेवे मोड़ दिते टोके ते तेरा अंत आवे ना पीलनी दे बेर खादे खुश होके ते जीन मुंह कोई लावे ना खिचड़ी ता खादी मीरा बाई कर दी तारी तेरे पैरा ने खाड़े विच दास ते मेहर करनी शहरी लाउणी शहरा ने सारिया दे बेवे मोड़ दिते टोके ते तोड़ा अंत आवे ना जी तोड़ा अंत आवे ना पीलनी दे बेर खादे खुश होके ते जीन मुंह कोई लावे ना खिचड़ी ता खादी मीरा बाई कर दी जी तारी तेरे पैरा ने खाड़े विच दास ते मेहर करनी शहरी लाउणी शहरा ने द्रोपता दा कहरो नाम दे सी पड़दा पांडु मुख कज्जिया द्रोपता दा कहरो नाम दे सी पड़दा कहरो मां पांडु मुख कज्जिया उत्थे भी तू आण के तुरत खड़दा ओदी रखी लज्जिया तैं जमाता नंगे होए पारनी जोर लाता कहरा ने खाड़े विच दास ते मेहर करनी शहरी लाउणी शहरा ने ओह पत्थरां दे कीड़ियां नूं दिन चोग तू मेरी कहिंदी आत्मा पत्थरां दे कीड़े आणू दिन चोग तू मेरी कहिंदी आत्मा खुद ख्याल करके लगाउणे भोग तू सच्चा परमात्मा हुक्मों बगैर सकदा कोई हल नहीं जी तेरियां ही लहरां ने खाड़े विच दास ते मेहर करनी शहरी लाउणी शहरा ने टिब्बियां च मूछे मूछियां वसावे तू तेरा अंत कहां जी ਕਿੱਥੋਂ ਲਿਆ ਕੇ ਜਾਲੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਛਕਾਵੇਂ ਤੂੰ ਮੈਂ ਹੈਰਾਨ ਰਹਾਂ ਜੀ ਕਿਤੇ ਜਾਲ ਦੇਖੇ ਆਏ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਰ ਨੀ ਤੈਂ ਵਗਾਈਆਂ ਨਹਿਰਾਂ ਨੇ ਖਾੜੇ ਵਿੱਚ ਦਾਸ ਤੇ ਮਿਹਰ ਕਰਨੀ ਸ਼ਹਿਰੀ ਲਾਉਣੀ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨੇ ਹਾਂਜੀ ਆਵੀ ਚੋਂ ਵਿਚਾਲੇ ਬਿੱਲੀ ਦੇ ਬਲੂੰਗੜੇ ਤੁਹਾਡਾ ਖਿਆਲ ਪੈ ਗਿਆ ਆਵੀ ਚੋਂ ਵਿਚਾਲੇ ਬਿੱਲੀ ਦੇ ਬਲੂੰਗੜੇ ਤੇਰਾ ਖਿਆਲ ਪੈ ਗਿਆ ਪਾਸਿਆਂ ਤੋਂ ਸਾਰੇ ਪੱਕ ਗਏ ਬਚੂੰਗੜੇ ਉਹ ਮੱਟ ਕੱਚਾ ਰਹਿ ਗਿਆ ਨਹੀਂ ਠੰਡੀ ਤੈਂ ਬਣਾਤੀ ਵਰਮੀ ਤਾਂ ਹੀ ਰਹੀਆਂ ਖੈਰਾਂ ਨੇ ਖਾੜੇ ਵਿੱਚ ਦਾਸ ਤੇ ਮਿਹਰ ਕਰਨੀ ਸ਼ਹਿਰੀ ਲਾਉਣੀ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨੇ ਇੰਨਿਆਂ ਦੇ ਬੰਨੀ ਜਿਵੇਂ ਕੀਤਾ ਖਿਆਲ ਜੀ ਸਾਡੇ ਤੇ ਵੀ ਕਰਨਾ ਇੰਨਿਆਂ ਦੇ ਬੰਨੀ ਜਿਵੇਂ ਕੀਤਾ ਧਿਆਨ ਜੀ ਸਾਡੇ ਤੇ ਵੀ ਕਰਨਾ ਸੇਵਕਾਂ ਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਕਵਿਤਾ ਦਾ ਦਾਨ ਜੀ ਜੇ ਬਰਾਸ ਭਰਨਾ ਰੱਖੇ ਉਹ ਜਲੱਜ ਲੱਗਿਆਂ ਦੀ ਸਰਨੀ ਚਰਨਾਂ ਚ ਠਹਿਰਾਂ ਨੇ ਖਾੜੇ ਵਿੱਚ ਦਾਸ ਤੇ ਮਿਹਰ ਕਰਨੀ ਸ਼ਹਿਰੀ ਲਾਉਣੀ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨੇ ਉਹ ਚੰਦ ਸਿੰਘਾਂ ਉਧਰੋਂ ਤੂੰ ਮੋੜ ਖਿਆਲ ਜੀ ਜੀ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਿਆ ਤੈਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਸਾਰੇ ਹੋ ਕੇ ਤੇ ਨਿਹਾਲ ਜੀ ਡੂਡਾ ਛੰਦ ਭਰਿਆ ਤੈਂ ਹੁਣ ਤੈਂ ਕਹਾਣੀ ਵੱਲੇ ਬੁੱਧ ਤਾਰਨੀ ਸੁਣ ਨਾ ਕਚਹਿਰਾ ਨੇ ਖਾੜੇ ਵਿੱਚ ਦਾਸ ਤੇ ਮਿਹਰ ਕਰਨੀ ਸ਼ਹਿਰੀ ਲਾਉਣੀ ਸ਼ਹਿਰਾ ਨੇ ਪਰਮ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਗੁਰੂ ਰੂਪ ਖਾਲਸਾ ਜੀ ਦਿਓ ਪਿਆਰ ਦਾ ਸਬੂਤ ਬੁਲਾਓ ਫਤਿਹ ਕਹੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਅਸੀਂ ਹੰਸ ਸਰੋਤਿਆਂ ਦੀ ਮੰਗ ਤੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਸ਼ਹੀਦ ਭਾਈ ਜੈਤਾ ਜੀ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ ਭਾਈ ਜੈਤੇ ਦਾ ਜਨਮ ਗੱਗੋ ਮਹਿਲ ਪਿੰਡ ਹੋਏ ਜਿਹੜਾ ਨਗਰ ਬਾਬਾ ਬੁੱਢਾ ਜੀ ਅਤੇ ਭਾਈ ਕਲਿਆਣਾ ਜੀ ਦਾ ਵਸਾਇਆ ਹੋਏ ਭਾਈ ਜੈਤੇ ਦੀ ਮਾਤਾ ਦਾ ਨਾਮ ਲਾਜਵੰਤੀ ਪ੍ਰੇਮ ਕੌਰ ਹੋਏ ਭਾਈ ਜੈਤੇ ਜੀ ਦਾ ਪਿਤਾ ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਹੋਇਆ ਉਸਦੇ ਕਰਮ ਜਨਮ ਹੋਇਆ ਭਾਈ ਜੈਤੇ ਦਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਲੈਣਾ ਦਾ ਵੇਰਵਾ ਮਾਲਵੇ ਦੇ ਉੱਘੇ ਲੇਖਕ ਗਿਆਨੀ ਚੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸ਼ਗਿਰਦ ਹਰਨੇਕ ਸਿੰਘ ਜੀ ਮਾਣੂਕੇ ਗਿੱਲ ਸ਼ਿਵਰਾਮ ਸ਼ਰਮਾ ਭਾਈ ਰੋਸ਼ਨ ਸਿੰਘ ਹਰਦਿਆਲਿਆਣੇ ਦਾ ਜੱਥਾ ਬਿਆਨ ਇਉਂ ਕਰਦਾ ਜੀ ਸੁਣ ਲਓ ਸਰੋਤ ਕਰਕੇ ਖਿਆਲ ਜੀ ਤਾਰਿਆ ਜਨਮ ਸੀਗਾ ਗੱਗੋ ਮਾਲ ਜੀ ਹਾਂ ਗੱਗੋ ਮਾਲ ਜੀ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨੇ ਸਿਪਾੜ ਨਾਗਸ਼ਾਇ ਉਤਾਰਿਆ ਗੱਗੋ ਮਾਲ ਬੱਚੇ ਨੇ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਹਾਂ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਉਹ ਮਾਤਾ ਸੀ ਪ੍ਰੇਮ ਪਿਤਾ ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਪਿਤਾ ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਜਿੰਨਾ ਚਾਣ ਚਾੜ ਚੜਿਆ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਚੰਦ ਜੀ ਹਾਂ
ਸਦਾ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਚੰਦ ਜੀ ਜਿਉਂ ਸਮਾਂ ਪਾਵੇ ਚਮਕਾਰੇ ਪਾਰਿਆ ਚਮਕਾਰੇ ਪਾਰਿਆ ਗੱਗੋ ਮਾਲ ਬੱਚੇ ਨੇ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਹਾਂ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਛੇਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਤੋਂ ਟਕਸਾਲੀ ਸਿੱਖ ਸੀ ਟਕਸਾਲੀ ਸਿੱਖ ਸੀ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਵਡਾਲੀ ਸਿੱਖ ਸੀ ਹਾਂ ਵਡਾਲੀ ਸਿੱਖ ਸੀ ਕਾਫੀ ਸਮਾਂ ਵਿੱਚ ਸੇਵਾ ਦੇ ਗੁਜ਼ਾਰਿਆ ਸੇਵਾ ਚ ਗੁਜ਼ਾਰਿਆ ਗੱਗੋ ਮਾਲ ਬੱਚੇ ਨੇ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਹਾਂ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਸੋਹੇ ਕਾਟ ਈਸਵੀ ਸਨ ਜੀ ਈਸਵੀ ਸਨ ਜੀ ਤਵਾਰੀਖ ਵਿੱਚ ਲੈਣਾ ਸੱਚ ਮਨ ਜੀ ਲੈਣਾ ਸੱਚ ਮਨ ਜੀ ਇੱਕ ਸਿੰਘ ਤੋਂ ਹੀ ਪੜ ਕੇ ਵਿਚਾਰਿਆ ਪੜ ਕੇ ਵਿਚਾਰਿਆ ਗੱਗੋ ਮਾਲ ਬੱਚੇ ਨੇ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਹਾਂ ਜਨਮ ਤਾਰਿਆ ਜੈਤੇ ਦਾ ਪਿਤਾ ਜੀ ਭਾਈ ਸਦਾਨੰਦ ਬੱਚੇ ਨੂੰ ਚੱਕ ਕੇ ਮੋਢੇ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੇ ਦੁਆਰੇ ਪਹੁੰਚੇ ਤੇ ਸੇਵਾ ਕਰਨ ਲੱਗੇ। ਇੱਕ ਸਿੱਖ ਨੇ ਜਾ ਕੇ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਨੂੰ ਦੱਸੇ ਕਿ ਭਾਈ ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਇੱਕ ਬੱਚੇ ਨੂੰ ਮੋਢੇ 'ਤੇ ਚੁੱਕੇ ਅਤੇ ਉਹ ਚੁਰਦੇ ਹੇਠ ਬਾਲਣ ਡਾਈ ਜਾਂਦਾ ਸੇਵਾ ਕਰੀ ਜਾਂਦੇ। ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਇੱਕ ਪ੍ਰੇਮੀ ਸਿੱਖ ਨੂੰ ਭੇਜਿਆ, ਉਸ ਨੂੰ ਭੇਜ ਕੇ ਸੱਦਿਆ ਅਤੇ ਸਦਾਨੰਦ ਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਭਾਈ ਇਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ। ਸਦਾਨੰਦ ਨੇ ਦੱਸਿਆ ਮਹਾਰਾਜ ਤੁਹਾਡੀ ਕਿਰਪਾ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਘਰ ਬੱਚੇ ਨੇ ਜਨਮ ਲਿਆ, ਇਹਦਾ ਨਾਮ ਰੱਖੋ। ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਮਿਹਰਬਾਨ ਹੋ ਕੇ ਬੱਚੇ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਹੱਥ ਧਰ ਕੇ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਵਰਦਾਨ ਦਿੱਤੇ। ਭਾਈ ਸਦਾਨੰਦ ਨੂੰ ਆਖਿਆ ਇਹ ਮਹਾਨ ਯੋਧਾ ਹੋਵੇਗਾ, ਗਊ ਗਰੀਬ ਦੀ ਰੱਖਿਆ ਕਰੇਗਾ, ਇਹਦਾ ਨਾਮ ਜੈਤਾ ਜੀ ਰੱਖਿਆ ਜਾਵੇ। ਇਹਨਾਂ ਲੈਣਾ ਦਾ ਵੇਰਵਾ ਕਵੀ ਸ਼੍ਰੀ ਜਥਾ ਬਿਆਨ ਇਉਂ ਕਰਦਾ ਜੀ। ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਬੱਚੇ ਨੂੰ ਚੁੱਕ ਕੇ ਤੇ ਉਹ ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਬੱਚੇ ਨੂੰ ਚੁੱਕ ਕੇ ਤੇ ਨੌਵੇਂ ਗੁਰਾਂ ਦੇ ਪਹੁੰਚਿਆ ਦਰ ਹੈ ਜੀ। ਇਸ ਬੱਚੇ ਦਾ ਦੱਸੋ ਕੀ ਨਾਮ ਲਈਏ, ਨਾਮ ਲਈਏ, ਨਾਮ ਲਈਏ, ਕੀ ਨਾਮ ਲਈਏ। ਇਸ ਬੱਚੇ ਦਾ ਦੱਸੋ ਕੀ ਨਾਮ ਲਈਏ, ਨਿਗਾਹ ਮੇਰ ਦੀ ਦੇਵਨੀ ਕਰ ਹੈ ਜੀ। ਬੱਚਾ ਦੇਖ ਕੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਖੁਸ਼ ਹੋ ਗਏ, ਫਿਰ ਬੋਲਦੇ ਬਚਨ ਬੁਲੰਦ ਪਾਈ। ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਜੈਤਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਸਦਾਨੰਦ ਪਾਈ। ਇਸ ਨਾਮ ਦੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦਾਤ ਬਖਸ਼ੀ, ਬਾਲ ਰੂਪ ਤੇ ਗੁਰੂ ਨਿਹਾਲ ਹੋਏ। ਇਹਦੀ ਕਰੂ ਪਰਮਾਤਮਾ ਆਪ ਰਾਖੀ, ਸਦਾਨੰਦ ਜੀ ਸੁਣ ਖੁਸ਼ਹਾਲ ਹੋਏ। ਜੈਤਾ ਹੀ ਨਾਮ ਲਿਖਵਾ ਦੇਵੀ, ਲਿਖਵਾ ਦੇਵੀ, ਲਿਖਵਾ ਦੇਵੀ। ਠੀਕ ਭਾਈ ਜੈਤਾ ਹੀ ਨਾਮ ਲਿਖਵਾ ਦੇਵੀ, ਚੌਂਕੀਦਾਰ ਨੂੰ ਸਦ ਫਰਜੰਦ ਪਾਈ। ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਜੈਤਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਸਦਾਨੰਦ ਪਾਈ। ਘਰ ਦੇ ਨਾਲ ਪ੍ਰੀਤ ਤੇਰੀ, ਦਰ ਨਾਨਕ ਦੇ ਸੇਵਾ ਸੁਧ ਹੁੰਦੀ। ਜਿਹੜੀ ਮਾਂ ਦਾ ਚੁੰਗਿਆ ਦੁੱਧ ਹੋਵੇ, ਉਸੇ ਦੁੱਧ ਤੇ ਬੱਚੇ ਦੀ ਬੁੱਧ ਹੁੰਦੀ। ਇਦੋਂ ਪਿੱਛੇ ਵੀ ਹੰਸ ਸਰੋਤੇ ਆਣੇ ਓਏ, ਇਦੋਂ ਪਿੱਛੇ ਵੀ ਹੰਸ ਸਰੋਤੇ ਆਣੇ, ਕਾਣੇ ਪਾਏ ਬੜੇ ਬਸੰਦ ਪਾਈ। ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਜੈਤਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਸਦਾਨੰਦ ਪਾਈ। ਜੈਤਾ ਜਬਰ ਦੇ ਰਹੂ ਖਿਲਾਫ ਲੜਦਾ, ਕਿਸੇ ਦੁਖੀ ਦੀ ਸਹੁ ਨਾ ਪੀੜ ਹੈ ਜੀ। ਜਦੋਂ ਜ਼ੁਲਮ ਦਾ ਹੜ ਹੋ ਜ਼ੋਰ ਚੜਦਾ, ਕਿਸੇ ਕੌਮ ਤੇ ਬਣੂਗੀ ਭੀੜ ਹੈ ਜੀ। ਧਰਮ ਤੇ ਹਿੰਦ ਦੀ ਕਰੂ ਰਾਖੀ, ਇਹ ਧਰਮ ਤੇ ਹਿੰਦ ਦੀ ਕਰੂ ਰਾਖੀ, ਪਾਰ ਕਰੂਗਾ ਧਰਮ ਲਈ ਪੰਧ ਪਾਈ। ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਮਹਾਨ ਜੋਧਾ, ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਜੈਤਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਸਦਾਨੰਦ ਪਾਈ। ਕਰਮ ਤੇ ਧਰਮ ਦਾ ਹੋਊ ਸੁੱਚਾ, ਇਹ ਕਰਮ ਤੇ ਧਰਮ ਦਾ ਹੋਊ ਸੁੱਚਾ, ਜੈਤਾ ਕਹੂ ਜੋ ਸੱਚ ਪੁਗਾ ਦੇਊ। ਤੁਹਾਡੀ ਕੁਲ ਦਾ ਕਰੂਗਾ ਨਾਮ ਉੱਚਾ, ਸਾਰੇ ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਚਮਕਾ ਦੇਊ। ਗਿੱਲ ਮਾਣੂ ਕੇ ਨੇਕ ਦਾ ਜਥਾ ਗਾਊ, ਗਿੱਲ ਮਾਣੂ ਕੇ ਨੇਕ ਦਾ ਜਥਾ ਗਾਊ, ਜਿਹਦੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਚੰਦ ਪਾਈ। ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਾਨ ਜੋਧਾ ਜੈਤਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਸਦਾਨੰਦ ਪਾਈ, ਜੈਤਾ ਨਾਮ ਰੱਖੋ ਸਦਾਨੰਦ ਪਾਈ।
गुरु तेग बहादुर जी ने भाई जैता नाम रख दिते। भाई सदानंद करे गया है, उन्हें प्रेमो नूं दस्या, बड़ी खुशी होई है। उस तो बाद बच्चे नूं पालना शुरू कर दिते। 9 साल बीत गए, उस तो बाद औरंगजेब बादशाह ने जुल्म करना शुरू कर दिते। धक्के दे नाल कश्मीर दे विच हिंदुआं नूं मुसलमान बनाउणा शुरू कर दिते। हाहाकार मच गई। कश्मीर दे विद्वान हिंदुआं ने जाके अमरनाथ दे मंदर मूहरे बेनतियां कीतियां, नक रगड़े, उत्थों आकाशवाणी होई, तुहाडे धर्म दे राखे आनंदपुर साहिब विराजमान है। कश्मीर दे हिंदू इक्कियां सिखां दा जत्था बना के आनंदपुर साहिब पुजे। आके सारी वार्ता दसी, महाराज साढ़े ते औरंगजेब बादशाह जबर कर रहे, सानू जबरी मुसलमान बना रहे। इन्हां गल्लां नूं गोविंद जी सुन रहे सीगे। उन्हां नूं जद सुनदे सीगे, आख्या गोविंद जी ने, महाराज ये हिंदू जो बेनतियां करते इन्हां दे धर्म की रक्षा करनी चाहीदी है। गुरु साहब ने आख्या तुसी हजे न्याणे है, तुहानू पता नहीं। साहिबजादे ने मूहरों फिर आखे, कहिंदा महाराज डुबदी हिंद की रक्षा करनी चाहीदी है। महाराज ने आख्या इन्हां दे धर्म की खातर किसे महापुरश किसे बली का शीश चाहिए। साहिबजादे ने फिर कहे, कहिंदा महाराज तुहाडे नाल कोई महापुरश बली है नहीं, हिंदू धर्म की खातर थोनू शीश की सहायत दे देनी चाहीदी है। ये गल सुन के 9वें पातशाह तेग बहादुर ने मामा कृपाल जी ते साहिबजादे नू कुछ घर की चीज़ संभा के सारी जिम्मेदारी संभा के 5 सिखां नू लैके दिल्ली नू रवानगी पा दिती है। आगरे गिरफ्तारी दे के दिल्ली पुजे है। औरंगजेब दे नाल उन्हां दे जवाब सुआब होए है। औरंगजेब बादशाह ने आखे तुसी हिंद दे पीर मन्ने गए हैं, जे तुसी कल्ले मुसलमान बन जावो तां कश्मीर दे विच जातां पातां दे विदकरे मुक जाण। गुरु 9वें पातशाह ने आखे औरंगजेब बादशाह जे अकाल पुरख नूं इक कौम प्रवान हुंदी तां इक ही होनी चाहीदी सी, पर 2 कौमां मंजूर सीगियां। फिर औरंगजेब बादशाह ने आखे जादा थोनू इहदी खातर सीस देना पवेगा, थोड़े सिखां नूं दसीहे झलणे पैणगे, ते नहीं तुसी कोई करामात विखाओ। गुरु साहिबां ने आख्या करामात कहर दा नाम है। जद औरंगजेब बादशाह ना मन्निया तां 1.25 मन मिर्चां मंगाईआं गईआं, ढेर लगाया गया, उसनूं साड़िया गया, उहदे विचों 3 मिर्चां निकलीआं। महाराज ने आख्या औरंगजेब तूं तां इक कौम बनाउणा, 3 कौमां बणनीआं। इह गल आखण ते गुरु 9वें पातशाह नूं पिंजरे दे विच बंद कर दित्ते। इन्हां लैणां नूं भाई जीवन जैता जी दिल्ली दे विच तक रहे सी। भाई जैते नूं जोश आया, 9वें पातशाह तेग बहादुर दे कोले जाके गल दे विच पा के पल्लू दिल्ली ते लाहौर दी इट ना इट खड़काउण दी आग्या मंगदा है। उन्हां लैणां दा वेरवा कविश्री जथा इउं बयान कर रिहा जी। देखे गुरु साहब पिंजरे च पाए जी, पिंजरे च पाए जी, जैता भाई झट जोश विच आए जी, जोश विच आए जी। यार नाच जावा शीस नूं चकाई मैं, शीस नूं चकाई मैं, कर दिया गुरु जी दिल्ली दी तबाही मैं, दिल्ली दी तबाही मैं। आज गुस्से विच आ गया बब्बर शेर जी, हां बब्बर शेर जी, मुखों पेर बोलिया सूरमा दलेर जी, सूरमा दलेर जी। तलवार नूं तुसां दी राही मैं, हाँ तो सांदे राही मैं, कर दूं गुरु जी दिल्ली दी तबाही मैं, दिल्ली दी तबाही मैं। ओह गुरुआं नूं वेख पिंजरे च बंद जी, पिंजरे च बंद जी, नहीं तां पाई लगा केर चण दंद जी, केर चण दंद जी। उत्थों गुरु देव आगे आह चाही मैं, आगे आह चाही मैं, कर दूं गुरु जी दिल्ली दी तबाही मैं, दिल्ली दी तबाही मैं। ओ दुनिया ते जमणा नी वार वार जी, हां मैं वार वार जी, माणू सोदा चक तलवार जी, चक तलवार जी। पता लगू 21 दी जां 31 पाई मैं, जदों 31 पाई मैं, कर दूं गुरु जी दिल्ली दी तबाही मैं, दिल्ली दी तबाही मैं। करों जे हुकम पिंजरे नूं तोड़ दिया, पिंजरे नूं तोड़ दिया, जिसने बनाया ओदा नक मोड़ दिया जी, मैं नक मोड़ दिया। गल विच पा के मार दिया फाही मैं, मार दिया फाही मैं, कर दूं गुरु जी दिल्ली दी तबाही मैं, दिल्ली दी तबाही।
ਸਿਪਾਹੀ ਮੈਂ ਧਰਮ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਾਵਾਂ ਕੁਰਬਾਨੀ ਮੈਂ ਪਾਵਾਂ ਕੁਰਬਾਨੀ ਮੈਂ ਅੱਗ ਲਾ ਕੇ ਫੂਕ ਦੇਵਾਂ ਰਾਜਧਾਨੀ ਮੈਂ ਦੇਵਾਂ ਰਾਜਧਾਨੀ ਮੈਂ ਅਫਸਰ ਮਾਰਾਂ ਛੱਡਾਂ ਨਾ ਸਿਪਾਹੀ ਮੈਂ ਛੱਡਾਂ ਨਾ ਸਿਪਾਹੀ ਮੈਂ ਕਰ ਦੂੰ ਗੁਰੂ ਜੀ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤਬਾਹੀ ਮੈਂ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤਬਾਹੀ ਮੈਂ ਮੁਗਲ ਪਠਾਨ ਚਟਕਾਰਿਆਂ ਬੱਕਰੇ ਚਟਕਾਰਿਆਂ ਬੱਕਰੇ ਵੈਰੀਆਂ ਦੇ ਵੱਢ ਕੇ ਬਣਾ ਦਿਆਂ ਡੱਕਰੇ ਹਾਂ ਬਣਾ ਦਿਆਂ ਡੱਕਰੇ ਨਿੱਕੇ ਕਰ ਕਰ ਦੂੰ ਖਪਾਈ ਮੈਂ ਕਰ ਦੂੰ ਖਪਾਈ ਮੈਂ ਕਰ ਦੂੰ ਗੁਰੂ ਜੀ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤਬਾਹੀ ਮੈਂ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤਬਾਹੀ ਮੈਂ ਹੱਥ ਜੋੜ ਕਹਿੰਦਾ ਨੌਵੀਂ ਗੁਰਦੇਵਾ ਜੀ ਨੌਵੀਂ ਗੁਰਦੇਵਾ ਜੀ ਹੱਥ ਜੋੜ ਕਹਿੰਦਾ ਨੌਵੀਂ ਗੁਰਦੇਵਾ ਜੀ ਨੌਵੀਂ ਗੁਰਦੇਵਾ ਜੀ ਪਾਈ ਹਰ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਸੇਵਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਦੇ ਦਿਓ ਸੇਵਾ ਜੀ ਵੈਰੀਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਕਰਨੀ ਚੜਾਈ ਮੈਂ ਕਰਨੀ ਚੜਾਈ ਮੈਂ ਵੈਰੀਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਕਰਨੀ ਚੜਾਈ ਮੈਂ ਕਰਨੀ ਚੜਾਈ ਮੈਂ ਕਰ ਦੂੰ ਗੁਰੂ ਜੀ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤਬਾਹੀ ਮੈਂ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤਬਾਹੀ ਮੈਂ ਜਦ ਭਾਈ ਜੈਤੇ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਆਖੀ ਤਾਂ ਉਸ ਵੇਲੇ ਭਾਈ ਮਤੀ ਦਾਸ ਨੂੰ ਆਰੇ ਨਾਲ ਚੀਰਨ ਦੀ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਸੀ ਭਾਈ ਸਤੀ ਦਾਸ ਨੂੰ ਰੂੰ ਦੇ ਵਿੱਚ ਲਵੇੜ ਕੇ ਸਾੜੇ ਜਾਣ ਦੀ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਸੀ ਭਾਈ ਦਿਆਲੇ ਨੂੰ ਦੇਗ ਦੇ ਵਿੱਚ ਉਬਾਲਣ ਦੀ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਸੀ ਪਰ ਉਹ ਧਰਮ ਤੋਂ ਨਹੀਂ ਡੋਲੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪੰਜ ਸਿੱਖ ਅਤੇ ਭਾਈ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੰਜ ਪੈਸੇ 'ਤੇ ਲਲੇਰ ਦੇ ਕੇ ਅਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਭੇਜਿਆ ਕਹਿੰਦੇ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦੇ ਨੂੰ ਗੁਰਗੱਦੀ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਅਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਸਿੱਖ ਆਏ ਭਾਰੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਰਾਏ ਜੀ ਨੂੰ ਗੁਰਗੱਦੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਾਰੇ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਆਖੇ ਕਿ ਮੇਰੇ ਪਿਤਾ ਦਾ ਅਤੇ ਨਾਲ ਦੇ ਸਿੱਖ ਜਿਹੜੇ ਗਏ ਸੀ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਸਿੱਖਾਂ ਨੇ ਦੱਸ ਦਿੱਤੇ ਕਹਿੰਦੇ ਭਾਈ ਮਤੀ ਦਾਸ ਨੂੰ ਆਰੇ ਦੇ ਨਾਲ ਚੀਰਿਆ ਜਾਣਾ ਭਾਈ ਦਿਆਲੇ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਉੱਬਲਦੀ ਦੇਗ ਦੇ ਵਿੱਚ ਉਬਾਲ ਕੇ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ ਜਾਣਾ ਭਾਈ ਸਤੀ ਦਾਸ ਨੂੰ ਰੂੰ ਦੇ ਵਿੱਚ ਲਵੇਟ ਕੇ ਸਾੜਿਆ ਜਾਣਾ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਨੂੰ ਚਾਨਣੀ ਚੌਂਕ ਵਿੱਚ ਲਿਜਾ ਕੇ ਉਸਦਾ ਜਿਹੜਾ ਸਿਰ ਆ ਧੜ ਤੋਂ ਵੱਖਰਾ ਕੀਤਾ ਜਾਣਾ ਇਹ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨੇ ਅਨੰਦਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਕੱਠ ਕਰ ਲਏ ਭਾਰੀ ਸਿੱਖਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਅਤੇ ਗੁਰੂ ਜੀ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਵਿਗਾੜਦੇ ਹੈ ਉਹਨਾਂ ਲੈਣਾਂ ਦਾ ਵੇਰਵਾ ਭਾਈ ਹਰਨੇਕ ਸਿੰਘ ਮਾਣੂਕੇ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਸ਼ਰਮਾ ਭਾਈ ਰੋਸ਼ਨ ਸਿੰਘ ਹਰਦਿਆਲਿਆਣੇ ਦਾ ਪ੍ਰਸਿੱਧ ਕਵਿਸ਼ਰੀ ਜਥਾ ਬਿਆਨ ਹੈ ਇਉਂ ਕਰਦਾ ਜੀ ਸੁਣ ਕੇ ਪਿਤਾ ਦਾ ਸਾਰਾ ਹਾਲ ਜੀ ਮੁੱਖੋਂ ਫੇਰ ਬੋਲੇ ਜਗਦੀਸ਼ ਜੀ ਮੁੰਡਿਆ ਸੁਣ ਕੇ ਪਿਤਾ ਦਾ ਸਾਰਾ ਹਾਲ ਜੀ ਮੁੱਖੋਂ ਫੇਰ ਬੋਲੇ ਜਗਦੀਸ਼ ਜੀ ਓਏ ਨਿੱਤਰੋ ਮਾਈ ਦਾ ਕੋਈ ਲਾਲ ਜੀ ਦਿੱਲੀਓਂ ਲਿਆਉਣਾ ਚੱਕ ਸੀਸ ਜੀ ਪੂਰੇ ਸਿੱਖ ਜਿਹੜੇ ਸੱਤ ਗੁਰ ਦੇ ਕਦੇ ਨੀ ਧਰਮ ਉਹ ਹਾਰਦੇ ਜਾਓ ਕੋਈ ਲਿਆਓ ਸੀਸ ਸੂਰਮਾ ਗੋਬਿੰਦ ਰਾਏ ਜੀ ਉਚਾਰਦੇ ਪਿਤਾ ਦਾ ਸਾਰਾ ਹਾਲ ਜੀ ਮੁੱਖਾਂ ਫੇਰ ਬੋਲੇ ਜਗਦੀਸ਼ ਜੀ ਉਹ ਨਿੱਤਰੋ ਮਾਈ ਦਾ ਕੋਈ ਲਾਲ ਜੀ ਦਿੱਲੀਓਂ ਲਿਆਉਣਾ ਚੱਕ ਸੀਸ ਜੀ ਪੂਰੇ ਸਿੱਖ ਜਿਹੜੇ ਸੱਤ ਗੁਰ ਦੇ ਕਦੇ ਨੀ ਧਰਮ ਉਹ ਹਾਰਦੇ ਆਵੇ ਜਾਓ ਕੋਈ ਲਿਆਓ ਸੀਸ ਸੂਰਮਾ ਗੋਬਿੰਦ ਰਾਏ ਜੀ ਉਚਾਰਦੇ ਆਖਦੇ ਗੁਰੂ ਜੀ ਸਿੱਖ ਪਿਆਰਿਓ ਸੁਣੋ ਕੋਈ ਅਸਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਨੂੰ ਆਖਦੇ ਗੁਰੂ ਜੀ ਸਿੱਖ ਪਿਆਰਿਓ ਸੁਣੋ ਕੋਈ ਅਸਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਨੂੰ ਓਏ ਬੋਲਦੇ ਕਿਉਂ ਬੈਠੇ ਸਾਰਿਓ ਰੱਖੋ ਕੋਈ ਸਿੱਖੀ ਵਾਲੀ ਲਾਜ ਨੂੰ ਦੱਸੋ ਜਿਹੜਾ ਦਿੱਲੀ ਵੱਲੇ ਜਾਊਗਾ ਅਸੀਂ ਪਿਆਸੇ ਉਹਦੇ ਪਿਆਰ ਦੇ ਜਾਓ ਕੋਈ ਲਿਆਓ ਸੀਸ ਸੂਰਮਾ ਗੋਬਿੰਦ ਰਾਏ ਜੀ ਉਚਾਰਦੇ ਸੁਣ ਕੇ ਬਚਣ ਫਿਰ ਗੁਰ ਦਾ ਸਿੱਖਾਂ ਵਿੱਚ ਚੁੱਪ ਚਾਂਦ ਵਾਰਤੀ ਦਿੱਲੀ ਵੱਲ ਕੋਈ ਵੀ ਨੀ ਤੁਰਦਾ ਗੱਲ ਜਗਦੀਸ਼ ਜੀ ਨੇ ਕਰਤੀ ਔਖੇ ਹੁੰਦੇ ਸੀਸ ਉੱਤੇ ਚੱਲਣੇ ਨੰਗੇ ਵਾਰ ਸਿੰਘੋ ਤਲਵਾਰ ਦੇ ਜਾਓ ਕੋਈ ਲਿਆਓ ਸੀਸ ਸੂਰਮਾ ਗੋਬਿੰਦ ਰਾਏ ਜੀ ਉਚਾਰਦੇ ਸਿੱਖਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਵੀ ਨਾ ਬੋਲਿਆ ਲੱਗਿਆ ਸੀ ਗੁਰਾਂ ਦਾ ਦੀਵਾਨ ਜੀ
सिखा विचों कोई भी ना बोलिया लगे आसी गुरां दा दीवान जी चट फिर गुरुआं दे कोले आ जैता पाई बोले आ जवान जी चट देने सीने विच खुब गए गुरुआं दे बोल महंगे पार दे जाओ कोई ले आओ सीस सूरमा गोबिंद राय जी उचार दे सुन के ते खून वाला खा गया जैता पाई उठ के खलो गया ओए सुन के ते खून वाला खा गया जैता पाई उठ के खलो गया नाले फिर जोश विच आ गया दिल्ली नू तैयार चट हो गया भाई हर नेक सिंह सूर में धर्म तो जाना आए वार दे भाई हर नेक सिंह सूर में धर्म तो जाना आए वार दे जाओ कोई ले आओ सीस सूरमा गोविंद राय जी उचार दे जद गुरु साहब ने आनंदपुर साहब दे विच सिखां नूं मंगारे गर्जमी आवाज दे नाल आखे कोई है सूरमा दिल्ली तो मेरे पिता का सीस लिआउण वाला किसे सिख ने हाँ नहीं आखी दूसरी बार फिर गुरु साहब ने सिखां नूं मंगारे कहिंदे कोई उठो सूरमा जिहड़ा मेरे पिता का सरकार दे लगे हुण पैरे दिल्ली तो सीस आनंदपुर साहब लियाए फिर भी कोई सूरमा नहीं उठे इन्हां लैणा बारे सिख मशीनरी कॉलेज वाले अपने इतिहास विच लिखते है दूसरे पासे श्रोमणी कवि भाई संतोख सिंह जी जिक्र करते है तीसरे पासे भाई ज्ञानी ज्ञान सिंह जी अपनी तवारीख विच लिखते है भाई संतोख सिंह जी लिखते है गंडा सिंह डॉक्टर ने आखे जो लैणा ये इतिहास दे विच दर्ज है इस बारे एडवोकेट भाई बलवंत सिंह जी आलमवाला साहब शेरों वाले सरदार जिला कचहरी मोगा वो आपकी रचना में बयान करते जब तीसरी बार गुरु जी ने फिर आखे तो भाई जैता जी के डौले फरके जोश आए उसने गलदे विच पा के पल्लू नौवें पातशाह श्री गुरु तेग बहादुर मूहरे अर्ज की महाराज जे मैनू हुक्म देवो तो मैं सीस चाक के दिल्ली तो आनंदपुर साहब लिया सकते तुसी मेरे अंग संग रहना ये गल सुन के गुरदेव बड़े खुश होए बड़े मेहरबान होए गुरु जी ने जैते दे सिर ते हाथ धरे आशीर्वाद दित्ती भाई जैता गुरु जी तो लेके आगे आनंदपुर तो दिल्ली नू हे इउं जा रहा जी गिर गिर मैं मानक नहीं गज गज मैं मोती नाहे भी छोटा चंदन तर वन वन नहीं संतन पुर पुर माहे आग्या लेके गुरा तो पाई जैता आग्या लेके गुरा तो पाई जैता चट दिल्ली नू हो गया त्यार है जी मत्ता टेक के गुरा नू छेर बग्गा छेर बग्गा छेर बग्गा वो सिंह छेर बग्गा मत्ता टेक के गुरा नू छेर बग्गा तोर पिया है हौसला तार है जी मन विच वसा लिया वाहे गुरु नू मन विच वसा लिया वाहे गुरु नू आपे देने तू काज सवार है जी फिर पेंडे नू जांदा सी तय करदा सच्चे रब दे नाल प्यार है जी दिल्ली दूर जो पैरां दे कोल दिंदी कोल दिंदी कोल दिंदी दिल्ली दूर जो पैरां दे कोल दिंदी जांदा करदा मारो मार है जी सोचा सोचदा खेडिए खेड ऐसी खेड़े सी ओ मन खेड़े सी सोचा सोचदा खेडिए खेड़े सी जादू अकला दा लिए मार है जी पैरे लगे वे होणगे जालमां दे ओ मना जालमां दे
पैरे लगे वे होणगे जालमां दे जेड़ी समें दी हुण सरकार है जी। चौक चांदनी चों जाके सीस लिआउणा लग जावे ना किसे नूं सार है जी। हौली हौली जां वाट नबेड़ दित्ती ओ हौली हौली जां वाट नबेड़ दित्ती काफी रास्ते समां गुजार है जी। जाके दिल्ली च पहुंच गया नेक सिंगा नेक सिंगा नेक सिंगा ओ सिंह नेक सिंगा। जाके दिल्ली च पहुंच गया नेक सिंगा अगे भी तू जो दसा नकार है जी। भाई जैता जी शेर बहादुर पत्थर वर्गा दिल आनंदपुर साहब तो पेंडे नू तय करदा होया दिल्ली पुज गए। उस वेले नौवें पातशाह श्री गुरु तेग बहादुर का सीस चाननी चौंक दे विच धड़दे नालों वखरा किया गया है। कोतवाल ने अफगान ते रंगजेब ने आपदे मन दे विच पूरा इउं सोच लिया भई कोई दिल्ली दे विच सूरमा सिख बहादुर है नहीं जिहड़ा नौवें पातशाह का सीस चुक के लै जाएगा। वो अपने आराम दे नाल पै गए है। उस तो बाद इतिहास दसद एक इतिहासकार कहिंदा है भई दो महीने हनेरी चली है पर जद काली बोली हनेरी आई उहदे विच ना तां पता लगे कौन सिख है कौन छपाही है कौन अफसर है। इस काली बोली हनेरी दे विच भाई जैते ने गुरु साहिब जी का पवित्र सीस अपने गिस्से विच एक लाल कपड़ा कढे उहदे नाल मुख दे उत्ते फेरिए सत्कार दे नाल कपड़े विच लपेट के सीस ते चुक लिया। उहदे बारे एक कवि ने बड़ियां सोहणियां लाइनां लिखियां। उन्हां आख्या रंग जेब जलाद नूं हुक्म दित्ता है रंग जेब जलाद नूं हुक्म दित्ता तेरे कहे तों गुरां ते वार होया। उह धरती कंब उठी ते अंबर डोल गया धरती कंब उठी अंबर डोल गया चार छपेरे ही नेर गवार होया। सीस चक के गुरां दा भाई जैता आनंदपुर नूं झट तैयार होया। ਸਿੱਖਣੇ ਨਾਮ ਸ਼ਿਕਾਰਿਓ ਫਿਰ ਕੱਪੜੇ ਵਿੱਚ ਲਪੇਟ ਕੇ ਓ ਫਿਰ ਕੱਪੜੇ ਵਿੱਚ ਲਪੇਟ ਕੇ ਕੀਤਾ ਜੈਤੇ ਨੇ ਸਤਕਾਰ ਚੱਕ ਕੇ ਸੀਸ ਗੁਰਾਂ ਦਾ ਤੁਰ ਪਿਆ ਚੱਕ ਕੇ ਸੀਸ ਗੁਰਾਂ ਦਾ ਤੁਰ ਪਿਆ ਹੋ ਗਿਆ ਆਨੰਦਪੁਰ ਵੱਲ ਤਿਆਰ ਤੂੰ ਹੀ ਰਾਖਾ ਆਪਣੇ ਸਿੱਖ ਦਾ ਤੂੰ ਹੀ ਰਾਖਾ ਆਪਣੇ ਸਿੱਖ ਦਾ ਧੰਨ ਨਾਨਕ ਗੁਰੂ ਨਿਰੰਕਾਰ ਓ ਫਿਰ ਤੂੰ ਹੀ ਜਪਦਾ ਓ ਫਿਰ ਤੂੰ ਹੀ ਜਪਦਾ ਜੀ ਬਈ ਓ ਫਿਰ ਤੂੰ ਹੀ ਜਪਦਾ ਗਿਆ ਨਿਕਲ ਦਿੱਲੀ ਚੋਂ ਬਾਹਰ ਜਾਣੀ ਖੰਭ ਧਰਮ ਦੇ ਲੱਗ ਗਏ ਜਾਣੀ ਖੰਭ ਧਰਮ ਦੇ ਲੱਗ ਗਏ ਝੱਟ ਕਰ ਦਰਿਆ ਗਿਆ ਪਾਰ ਤੇ ਦਿਨ ਰਾਹ ਵਿੱਚ ਕੁਝ ਸੀ ਬੀਤ ਗਏ ਦਿਨ ਰਾਹ ਵਿੱਚ ਕੁਝ ਸੀ ਬੀਤ ਗਏ ਪੈਂਡਾ ਲੰਬਾ ਸੀ ਵਿਚਕਾਰ ਆ ਕੇ ਆਨੰਦਪੁਰ ਨੇੜੇ ਪਹੁੰਚਿਆ ਆ ਕੇ ਆਨੰਦਪੁਰ ਨੇੜੇ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀ ਸ਼ੇਰ ਹੌਸਲਾ ਤਾਰ ਓ ਫਿਰ ਆਨੰਦਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਣ ਕੇ ਫਿਰ ਆਨੰਦਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਣ ਕੇ ਫਿਰ ਆਨੰਦਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਣ ਕੇ ਦਿੰਦਾ ਸਿਰ ਤੋਂ ਸੀਸ ਉਤਾਰ ਉੱਤੇ ਚਿਖਾ ਬਣਾ ਕੇ ਗੁਰਾਂ ਨੇ ਉੱਥੇ ਚਿਖਾ ਬਣਾ ਕੇ ਗੁਰਾਂ ਨੇ ਕੀਤਾ ਹੱਥੀ ਸੀ ਸੰਸਕਾਰ ਉੱਥੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸੀਸ ਗੰਜ ਹੈ ਉੱਥੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸੀਸ ਗੰਜ ਹੈ ਸ਼ਹਿਰੀ ਝੂਠ ਸਕਣ ਨਾ ਮਾਰ ਨਗਰ ਗਿੱਲ ਮਾਣੂ ਕੇ ਨੇਕ ਦਾ ਨਗਰ ਗਿੱਲ ਮਾਣੂ ਕੇ ਨੇਕ ਦਾ ਜਿਹਨੇ ਲਿਖੀ ਸਰੋਤਿਓ ਵਾਰ ਨਗਰ ਗਿੱਲ ਮਾਣੂ ਕੇ ਨੇਕ ਦਾ। ਭਾਈ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਕਾਲੀ ਬੋਲੀ ਹਨੇਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਦਾ ਸੀਸ ਲੈ ਕੇ ਆਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਤੁਰ ਪਏ। ਉੱਧਰ ਇੱਕ ਸਿੱਖ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਧੜ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਰੂੰ ਦੇ ਵਿੱਚ ਲਪੇਟ ਕੇ ਆਪਣੇ ਲੱਖੀ ਬਨਜਾਰਾ ਕਰ ਲਏ ਗਏ।
उन्हें धर नूं अपने घर दे विच रख के काने रख के आपदी झुग्गी नूं फूक दिता, धर दा संस्कार कर दिते। उधर भाई जयता जी शीस नूं लैके आनंदपुर साहिब पुजे, एक लखारी ने आखे भी राज कीर्तनपुर दे विच आके दम मारे, ये इतिहासां दी मत। जद आनंदपुर साहिब आया ते बड़े सत्कार दे नाल गुरु साहिब जी नूं शीस अर्पण कर दिते। उस तों बाद वो चंदन दी चिखा बना के गुरु साहिब दा आनंदपुर दे विच संस्कार किया गया, संस्कार शीस दे। उत्थे गुरद्वारा मौजूदा हले भी शीसगंज बनिया है। उस तों बाद गुरु जी ने अपने मुख दे विचों खुश होकर बचन किते, भाई जयते नूं अपनी गलफड़ी विच ले लिया, लैके आख्या रंगरेटा गुरु का बेटा। रंगरेटा गुरु के बेटे का भाव यह आ कि गुरु का पुत्र। फिर एक महाराज ने शब्द बोले, कहिंदा मैं तेरे वर्गा बहादुर सूरमा दलेर एक खालसा साजू जिहड़ा लखां विच निराला दिसे। 1699 दी विसाखी नूं गुरु साहिब ने केसगढ़ दे किले विच आनंदपुर साहिब खालसा पंथ की सरजना की, अनेकां संगतां ने अमृत छके, आप भी महाराज ने अमृत छकिया पंजां प्यारां तों। उत्थे भाई जयते दे नाम की तब्दीली होई है, जयते तो नाम भाई जीवन सिंह बन गया अमृत छक के। 1761 बिक्रमी नूं पहाड़ी राजां दीआं झूठियां कसमां खाण ते, 22 धार दे राजां दीआं कसमां खाण ते गुरु साहिबां ने आनंदपुर साहिब का किला कूच किते। हजे गुरु साहिब सरसे ते नहीं पुजे, भाई जीत सिंह ते भाई चोपा सिंह भाई बुढ़ा सिंह का जथा अगे जा रहे, दुश्मनों ने हल्ला कर दिते। कहण लगे गुरु साहब वेसले है, उस दुश्मनों दे नाल अजीत सिंह दे जथे ने जंग किते, सैकड़े वैड़ियां नूं मार दिते। उस तो बाद भाई उदय सिंह ने बेनती की, महाराज साहबजादे नूं पिछे घलो, इहदी अगे लोड़ है, मैं इन्हां नाल टाकरा करांगा। जद ये गल आखी तां गुरु साहब ने आखे, अपने कोले अगे बड़े सिंह थोड़े है, आपां आनंदपुर साहिब चों तुरे सी। भाई उदय सिंह वाला 150 दा जथा शहीद हो गया। जद ये गल्लां गुरु गोबिंद सिंह महाराज ने आखियां तां जीवन सिंह सुन रहा ही, जीवन सिंह नूं जोश आया, वह कहन लगा महाराज जे सिंह थोड़े है हथियार बहुत है, मैनू 2 तलवारां दिओ, मैं 2 तलवारां लैके वैरियां दा घेरा तोड़दा। हुण वैरियां दे घेरे नूं भाई जीवन सिंह बब्बर शेर तोड़दा, इन्हां लैणा दा वेरवा हरदयालियां वाला जथा है, इउं कह रहा जी। ओ टिड्डी दल जद घेरा पा के बह गया सी, टिड्डी दल जद घेरा पा के बह गया सी, सिंघां वल्ली इकदम टुट के पै गया सी। बाबा जी दा जथा जंग नूं सी चढ़दा, धूके 2 तलवारां जीवन सिंह लड़दा। ओ टिड्डी दल जद घेरा पा के बह गया सी, सिंघां वल्ली इकदम टुट के पै गया सी। बाबा जी दा जथा जंग नूं सी चढ़दा, धूके 2 तलवारां जीवन सिंह लड़दा। दोहां हत्थां नाल तलवारां वाउंदा सी, जीवन फिंग फिर जांदा ਸੱਤਰ ਪਾਉਂਦਾ ਸੀ। ਜੋ ਵੀ ਮੂਹਰੇ ਆਵੇ ਉਸੇ ਨੂੰ ਵੜਦਾ, ਧੂਕੇ 2 ਤਲਵਾਰਾਂ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਲੜਦਾ। ਦੋਹਾਂ ਹੱਥਾਂ ਨਾਲ ਤਲਵਾਰਾਂ ਵਾਉਂਦਾ ਸੀ, ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਫਿਰ ਜਾਂਦਾ ਸੱਤਰ ਪਾਉਂਦਾ ਸੀ। ਜੋ ਵੀ ਮੂਹਰੇ ਆਵੇ ਉਸੇ ਨੂੰ ਵੜਦਾ, ਧੂਕੇ 2 ਤਲਵਾਰਾਂ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਲੜਦਾ। ਉਹ ਟਿੱਡੀ ਦਲ ਵੀ ਮੂਹਰੋਂ ਵੱਧ ਵੱਧ ਵਾਰ ਕਰੇ, ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਜੱਥਾ ਮਾਰੋ ਮਾਰ ਕਰੇ। ਜਿਉਂ ਜਿਉਂ ਗੁੱਸਾ ਆਵੇ ਤੇ ਜੀ ਨੂੰ ਫੜਦਾ, ਧੂਕੇ 2 ਤਲਵਾਰਾਂ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਲੜਦਾ। ਆਪ ਮਰੇ ਤੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਵੀ ਮਾਰ ਗਏ, ਕਈ ਸੂਰਮੇ ਜੰਗ ਚ ਜਾਨਾਂ ਵਾਰ ਗਏ। ਮਾਰੇ ਮਰੇ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਸੂਰਮਾ ਨਹੀਂ ਹਟਦਾ, ਧੂਕੇ 2 ਤਲਵਾਰਾਂ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਲੜਦਾ। ਗੁਰਕੇ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰਾਂ ਨੇ ਨੱਕ ਮੋੜ ਦਿੱਤਾ, ਗੁਰਕੇ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰਾਂ ਨੇ ਨੱਕ ਮੋੜ ਦਿੱਤਾ, 2 ਹੱਥ ਕਰਕੇ ਘੇਰੇ ਨੂੰ ਸੀ ਤੋੜ ਦਿੱਤਾ। ਝਾੜ ਨੇ ਕਿਸੇ ਤੋੜਾ ਇੱਥੇ ਹੈ ਚੜਦਾ, ਧੂਕੇ 2 ਤਲਵਾਰਾਂ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਲੜਦਾ। ਇਹ ਜੁੱਧ ਤਾਂ ਸਰਸਾ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਹੋਇਆ, ਖੇਰੂ ਖੇਰੂ ਸਤਿਗੁਰ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਹੋਇਆ। ਗਿਆਨ ਸਿੰਘ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਫਤਿਹ ਸਿੰਘ ਸੀ ਪੜਦਾ, ਧੂਕੇ 2 ਤਲਵਾਰਾਂ ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਲੜਦਾ। ਜੀਵਨ ਸਿੰਘ ਨੇ ਟਿੱਡੀ ਦਲ ਦਾ ਘੇਰਾ ਤੋੜ ਦਿੱਤੇ, ਮਹਾਰਾਜ ਸਰਸੇ ਤੇ ਪੁੱਜੇ। ਸਰਸੇ ਤੇ ਜਾ ਕੇ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀਆਂ 4 ਧਾਰਾਂ ਹੋ ਗਈਆਂ। ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨੇ 4 ਹੀ ਯੁੱਧ ਲੜੇ, 1 ਦੁੱਖ ਨਾਲ ਲੜਿਆ, 1 ਭੁੱਖ ਨਾਲ ਲੜਿਆ, 1 ਦੁਸ਼ਮਣਾਂ ਨਾਲ ਲੜਿਆ ਤੇ 4th ਸਰਸਾ ਨਾਲ ਲੜੇ।
गुरु साहब के परिवार दियां चार धारां हो गईयां, माइयां दिल्ली चलियां गईयां, एक छोटे साहबजादे माता जी खेड़ी चले गए है, 150 सिंह शहीद हो गए। महाराज आप चौथी धार नूं लैके 40 सिंघां समेत चमकौर दी कच्ची गढ़ी विच शामिल हो गए है। उधरों टिड्डी दल मारो मार करदा आउंदा है, 10,000 की फौज चढ़ के आ गई है। महाराज ने दसां दसां सिंघां दा जथा बना के गढ़ी दे छपेरे खड़ा दिता हैगा है। नारखां मलेरिया अगे वधे, उहनूं तीर मार के गुरु जी ने अड़दिया है, फिर शमशेर वध्या हल्ला करके उहनूं सिट्टा गुरां ने फट्टड़ करके। चंद सिंघां गए जदों वीत सिंह जी ते बोले फिर पिता नूं अजीत सिंह जी, अजीत सिंह ने अपने पिता नूं आखा महाराज पगाने पुत जंग दे विच मर रहे है, मैनू आग्या दिओ। एक छोटा वड्डा साहबजादा जंजार जी अजीत सिंह ते जंजार सिंह छोटा साहबजादा अपने पिता तो आग्या लेके जंग नूं चढ़दे, हजारां सैकड़ां वैरियां नूं मार के आप शहीदी जामा पी जांदे। उस तों बाद हजे जीवन सिंह गढ़ी दे विच, जीवन सिंह ला के छीवें पातशाह तो नौवें पातशाह तो ला के टुटदे दम तक गुरु गोबिंद सिंह महाराज कलगीधर दे नाल लड़दे रहे। चमकौर दी गढ़ी दे विच आखरी जंग कीते, इह लैणा डूढ़े छंद दे विच तुहाडी सेवा दे विच हरनेक सिंह माणूके, शिवराम हरदयालियाणा, भाई रोशन सिंह हरदयालियाणे दा प्रसिद्ध कविशरी जथा इंटरनेशनल डूढ़े छंद विच बयान है, ਇਉਂ ਕਰਦਾ ਜੀ। ਹੋਵੇ ਸਿੱਖ ਦਸ਼ਮੇਸ਼ ਦਾ ਸਿਦਕ ਰੱਖੇ, ਜਤੀ ਸਤੀ ਤੇ ਉਜਲਾ ਮਨ ਹੋਵੇ, ਦੇਵੇ ਦੁੱਖ ਨਾ ਕਿਸੇ ਦੀ ਆਤਮਾ ਨੂੰ, ਠੀਕ ਤੇ ਉਹ ਖਾਲਸਾ ਜਗਤ ਵਿੱਚ ਧੰਨ ਹੋਵੇ। ਹੋ ਰੱਖਿਆ ਕਰੇ ਗਰੀਬ ਦੀ ਵੰਡ ਖਾਵੇ, ਤੇ ਉਹ ਖਾਲਸਾ ਜਗਤ ਵਿੱਚ ਧੰਨ ਹੋਵੇ। ਅਸਲ ਸਿੱਖ ਉਹ ਗੁਰੂ ਦਾ ਜਾਣ ਪੂਰਾ, ਤੇ ਜਿਹਨੇ ਧਰਮ ਤੋਂ ਵਾਰਿਆ ਧੰਨ ਹੋਵੇ। ਕੁੰਬੇ ਬੱਦਾ ਜਲ ਰਹੇ, ਜਲ ਬਿਨ ਕੁੰਭ ਨਾ ਹੋਵੇ, ਗਿਆਨ ਕਾ ਬੱਦਾ ਮਣ ਰਹੇ, ਗੁਰ ਬਿਨ ਗਿਆਨ ਨਾ ਹੋਵੇ। ਗੜੀ ਚਮਕੌਰ ਵਿੱਚ ਲਿਆ ਕੇਰ ਜੀ 10,00,000 ਖਾਣ ਨੇ, ਗੜੀ ਚਮਕੌਰ ਵਿੱਚ ਲਿਆ ਕੇਰ ਜੀ 10,00,000 ਖਾਣ ਨੇ, ਚੜ ਗਏ ਸੀ ਜੰਗ ਨੂੰ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਜੀ ਗੁਰੂ ਕੇ ਜਵਾਨ ਨੇ। ਲੈ ਕੇ ਸੀ ਜਥਾ ਯੂਰੀ ਵਾਂਗੂ ਘੁੰਮਦਾ, ਤੇਜੀ ਆ ਗਈ ਪੌਰ ਚ, ਚੱਕ ਤਲਵਾਰ ਸੀ ਬੱਬਰ ਬੁੱਕਦਾ ਜੰਗ ਚਮਕੌਰ ਚ। ਲੱਗ ਗਿਆ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਫੌਜ ਚੜੀ ਦਾ ਚੱਕ ਲਏ ਹਥਿਆਰ ਜੀ, ਲੱਗ ਗਿਆ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਫੌਜ ਚੜੀ ਦਾ ਚੱਕ ਲਏ ਹਥਿਆਰ ਜੀ, ਖਾਲਸਿਆਂ ਨੇ ਘੇਰਾ ਤੋੜਨਾ ਹੈ ਗੜੀ ਦਾ ਹੋ ਗਏ ਤਿਆਰ ਜੀ। ਸਿੰਘਾਂ ਦੇ ਜਕਾਰੇ ਸੁਣ ਵੈਰੀ ਚੁੱਕਦੇ ਭੱਜੇ ਹੋ ਕੇ ਸ਼ੌਰ ਚ, ਚੱਕ ਤਲਵਾਰ ਸੀ ਬੱਬਰ ਬੁੱਕਦਾ ਜੰਗ ਚਮਕੌਰ ਚ। ਪਾਸਿਆਂ ਤੁਮੀ ਰਿਹਾ ਵਰ ਜੀ ਤੇਜ ਤਲਵਾਰਾਂ ਦਾ, ਬਾਬੇ ਦਾ ਜਥਾ ਮੁਕਾਬਲਾ ਰਿਹਾ ਕਰ ਜੀ ਵੈਰੀਆਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦਾ, ਵੈਰੀਆਂ ਦਾ ਡੰਡਾ ਕੜੀ ਵਿੱਚ ਡੁੱਕਦਾ ਵਿਧੀ ਜਿਉਂ ਲਾਹੌਰ ਚ, ਚੱਕ ਤਲਵਾਰ ਸੀ ਬੱਬਰ ਬੁੱਕਦਾ ਜੰਗ ਚਮਕੌਰ ਚ। ਜੰਗ ਵਿੱਚ ਕਰਕੇ ਦੋ ਹੱਥ ਨਿਬੜੋ ਕਹਿੰਦਾ ਲਲਕਾਰ ਕੇ, ਆਨੰਦਪੁਰ ਹੱਲਾ ਕੀਤਾ ਸੀਗਾ ਗਿੱਦੜੋ ਕਸਮਾਂ ਨੂੰ ਹਾਰ ਕੇ, ਧੂਕੇ ਤਲਵਾਰ ਤੌਣ ਵਿੱਚ ਠੋਕਦਾ ਫਰਕ ਪਾਉਂਦਾ ਤੌਰ ਚ, ਚੱਕ ਤਲਵਾਰ ਸੀ ਬੱਬਰ ਬੁੱਕਦਾ ਜੰਗ ਚਮਕੌਰ ਚ। ਗਿੱਦੜ ਨੂੰ ਪੈਂਦੇ ਹੈ ਅਡਾਉਣ ਨੇਰੀਆਂ ਜਹਾਜ਼ ਵਾਂਗੂ ਗੂੰਜਦੇ, ਠੀਕ ਵੱਡ ਵੱਡ ਲਾਈਆਂ ਲੋਥਾਂ ਦੀਆਂ ਢੇਰੀਆਂ ਜਮਾਂ ਜਾਣ ਹੂੰਜਦੇ, ਹਰਮਾਨ ਨਿਸ਼ਾਨੇ ਉਹ ਜਮਾਨੀ ਉੱਕਦਾ ਸਿੰਨ ਮਾਰੇ ਮੌਰ ਚ, ਚੱਕ ਤਲਵਾਰ ਸੀ ਬੱਬਰ ਬੁੱਕਦਾ ਜੰਗ ਚਮਕੌਰ ਚ। ਟੁੱਟਦੇ ਦਮਾਂ ਦੇ ਤੱਕ ਰਿਹਾ ਨਾਲ ਜੀ ਗੁਰੂ ਦਸ਼ਮੇਸ਼ ਦੇ,
टुट दे दमाद तक रिहा नाल जी गुरु दशमेश दे तवारीख विच लिखिया आल जी कारनामे इस दे सुरमा मैदान विच फरे बुकदा वैरी करे गौर चा चक तलवार सी बबर बुकदा जंग जम कौर चा अरम शहीदी पा गए हन जी जंग विच लड़के 1761 बिक्रमी सन जी देख लेना पढ़ के नेक सिंह इत्थे आके छंद मुकदा वीर रस छोर च वीर रस छोर च चक तलवार सी बबर बुकदा जंग चमकौर च हां जी हर दयालियाना नगर साडा जिला है फरीदकोट कावता दे गुरु साडे हैगे नेक सिंह जी दादा गुरु चंद सिंह राज गए कावता नु फूल मंडी कोल है महाराज जी दा पिंड जी रोशन ते शिव नेक कर दे अर्ज खड़े कावता दा दान बख्शो गुरु गोबिंद जी असी इन्हां शब्दां दे नाल रोशन सिंह हरदयालियाना इन्ना कुछ कहिंदा होए असी खिमा मांगदे आ फतेह बुलाओ वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह। गुरु पंज मेने रंग चढ़ाया सी गुरु पंज मेने रंग चढ़ाया सी गुरु पंजवें गुरु पंजवें जी भाई गुरु पंज मेने रंग चढ़ाया सी गुरु पंज मेने रंग चढ़ाया सी उत्ते तवी दे तवी तसकाया सी उत्ते तवी दे तवी तसकाया सी चंदू चंदरे ने जोलम कमाया सी चंदू चंदरे ने जोलम कमाया सी सतगुरु जब राजे विच वैण दे केसरी नछाना वालिया चंड चूल दे हमेशा तेरे रहणगे केसरी नछाना वालिया चंड चूल दे हमेशा तेरे रहणगे केसरी नछाना वालिया छेवें पातशाह बना के फिर ढंगा नू छेवें पातशाह बना के फिर ढंगा नू नेड़े आण के महाराज कीता जंगा नू नेड़े आण के महाराज ਕੀਤਾ ਜੰਗਾਂ ਨੂੰ ਛੇਰੀ ਖੋਜ ਕੇ ਬਣਾਉਣ ਪਰ ਸੰਗਾਂ ਨੂੰ ਛੇਰੀ ਖੋਜ ਕੇ ਬਣਾਉਣ ਪਰ ਸੰਗਾਂ ਨੂੰ ਛੇਰੀ ਖੋਜ ਕੇ ਖੋਜ ਖੋਜ ਕੇ ਜੀ ਬਈ ਛੇਰੀ ਖੋਜ ਕੇ ਬਣਾਉਣ ਪਰ ਸੰਗਾਂ ਨੂੰ ਛੇਰੀ ਖੋਜ ਕੇ ਬਣਾਉਣ ਪਰ ਸੰਗਾਂ ਨੂੰ ਸਿੱਖ ਮੁਗਲਾਂ ਦੇ ਨਾਲ ਲੋਹਾ ਲੈਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਚੂਲ ਦੇ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇਰੇ ਰਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਝੂਲ ਦੇ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇਰੇ ਰਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਫਿਰ ਚਮਕੇ ਸੀ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਫਿਰ ਚਮਕੇ ਸੀ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਕਿੱਟੀ ਰੱਖ ਗਏ ਸੀ ਹਿੰਦ ਵਾਲੀ ਚਾਦਰ ਕਿੱਟੀ ਰੱਖ ਗਏ ਸੀ ਹਿੰਦ ਵਾਲੀ ਚਾਦਰ ਸੀਸ ਵੱਢ ਲਿਆ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਬਰ ਸੀਸ ਵੱਢ ਲਿਆ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਬਰ ਸਿੱਖ ਸੁਣ ਕੇ ਜ਼ੁਲਮ ਨਹੀਂ ਸਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਸਿੱਖ ਸੁਣ ਕੇ ਜ਼ੁਲਮ ਨਹੀਂ ਸਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਚੂਲ ਦੇ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇਰੇ ਰਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਚੂਲ ਦੇ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇਰੇ ਰਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਥੱਲੇ ਫੌਜ ਵੀ ਬਣਾਈ ਸੀ ਇਸ ਚੰਡੇ ਥੱਲੇ ਫੌਜ ਵੀ ਬਣਾਈ ਸੀ ਇਸ ਚੰਡੇ ਥੱਲੇ ਇਸ ਚੰਡੇ ਥੱਲੇ ਜੀ ਬਈ ਇਸ ਚੰਡੇ ਥੱਲੇ ਫੌਜ ਵੀ ਬਣਾਈ ਸੀ ਇਸ ਚੰਡੇ ਥੱਲੇ ਫੌਜ ਵੀ ਬਣਾਈ ਸੀ ਕੀਤੀ ਦਸਵੇਂ ਗੁਰਾਂ ਨੇ ਅਗਵਾਈ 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 ਸੀ ਸੰਤ ਵੈਰੀਆਂ ਦੇ ਵੈਰੀਆਂ ਨੂੰ ਡੈਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਚੂਲ ਦੇ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇਰੇ ਰਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਕੰਡੇ ਚੂਲ ਦੇ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇਰੇ ਰਹਿਣਗੇ ਕੇਸਰੀ ਨਿਸ਼ਾਨਾ ਵਾਲਿਆ ਫਿਰ ਪੁੱਤਰਾਂ ਨੂੰ ਜੰਗ ਵਿੱਚ ਤੋਰਤਾ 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 ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਨੇ ਵੀ ਕੱਲੇ ਨੇ ਜੀ ਬਈ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਨੇ ਲੱਖਾਂ ਦਾ ਨੱਕ ਮੋੜਤਾ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਨੇ ਦਲਾਂ ਦਾ
नक मोड़ता जाके दादा जी दी बुकल च बैन गे केसरी नछाना वालिया जाके दादा जी दी बुकल च बैन गे केसरी नछाना वालिया कंडे चूल दे हमेशा तेरे रहन गे केसरी नछाना वालिया बंदा सिंह जी बना के फिर टंग नू करो खालसा जी करो खालसा जी भाई करो खालसा जी ढेरी सरहंद नू करो खालसा जी ढेरी सरहंद नू मारो पाल के वजीर सुचा नंद नू मारो पाल के वजीर सुचा नंद नू हर वैरिया दे वैन हुण पैण गे केसरी नछाना वालिया हर वैरिया दे वैन हुण पैण गे केसरी नछाना वालिया कंडे चूल दे हमेशा तेरे रहन गे केसरी नछाना वालिया कंडे चूल दे हमेशा तेरे